प्रभु पिनाक डम्बरु कर गले विष धरहार त्रिनेत्र टई जार प्रभु त्रिनेत्र टई जार रवि सोम वायु सखा कालेश्वर दियो हे देखा प्रभु पीयूष वर्ण विष सुरे देले कलग्रास न सहिल विष जला प्रभु न सहिल विष जला मस्तके सुर दृढ़िका जटेश्वर दियो हे देखा प्रभु अज्ञान मूर्ख दिन नाही मोर दिव्य ज्ञान प्रभु अज्ञान मूर्ख दिन नाही मोर दिव्य ज्ञान आश्रा पाई प्रभु दिव्य ज्ञान आश्रा पाई नवघन मागे भिक्षा सप्नेश्वर दियो हे देखा सर्वरी निशान से निरात्र त्रिजामा क्षण देखबा विभाव रे तमस्मन रजनी जामिनी तमी एही पर आज्ञा रात्र रोचे 12 गोटी नाम हे विरप्ति वीरवरेंद्र कुमार मते निस्वार्थ समय रे को उद्देश्य डकाइले महाप्रभु सर्वरियथरे कार्पुरी पराए डाकुची मपुरे रही सर्वरियथरे कार्पुरी पराए डाकुची मपुरे रही जीवा भूत प्रेत किया राक्षस दैवता को छाड़ाई आहे निसचर आज केड़े भरोसा तार आहे दूतबरा मारी सक्राजित क्षमा करिछि उद्धार गोस्वरैत मारी सक्राजित क्षमा करिछि उद्धार राम बल राम भइले अर्जुन देखिलु अमर चंद्रशालापुरे किए डाक देउ अछि द्वारे चंद्रशालापुरे रक्षक इंद्र चंद्र वरुण कबर नैऋत जमा भास्कर ओहो जो 33 कोटी देवता जहार मंदिर प्रवेश करिबार सक्षम नहंती सत कथा आज्ञा जहांको मंदिर भितरे प्रवेश करिबार सक्षम नहंती एई निज अर्थ समय रे एही अधरात्र समय रे किए आज्ञा कहानी की पिचा सुनी की बसे राक्षसी निश्चय किए से मोर दश नाम धरी बारंबार डाक देउछि तुमे जाई बुझी आस हो आज्ञा जेते बेले म आपनकर नौकर करछ कोन न बुझिबि कि निश्चय ताहाले लक्ष्य करंतु हमर प्रस्तावे सुंदर गोटे श्लोक आसला किपरि उत्तमं सासं धैर्यं बलबुद्धि परा
ବିସଙ୍ଗତ यार भावार्थ ପିଲାଣ୍ଡିଆ ଅର୍ଜୁନ ଶ୍ଲୋକ ମାଧ୍ୟମରେ ଜାଣି ପାରୁନ ଉଦ୍ୟମ ସାହସ ଧୈର୍ଯ୍ୟ ବଳ ବୁଦ୍ଧି ଏବଂ ପରାକ୍ରମ पराक्रम ଆଜ୍ଞା ଏଇ 6ଟି ଗୁଣ ଯାହା ପାଖରେ ରହେ ତାଙ୍କୁ ଦେବତା ମାନେ ମଧ୍ୟ ଭୟ କରନ୍ତି निश्चय ଏଣୁ ମୁଁ ଯାହାକି ଦେଖି ଆସୁଛି କଣ? ଆପଣଙ୍କର ଦେହରେ 6ଟି ଗୁଣ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ରହି ଆପଣଙ୍କୁ ଭୟ ନ କରି କିଏ ସେ ଆପଣଙ୍କର ଦଉଛି କଣ କଣ ଏ ତମର କଣ ହେଉଛି ये तलगु पुरगु तलगु आगी କିଏ ରେ ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ ରେ ପୁଅ मु मुसा गाତରେ ଥିଲି ଏ ଯୋଉ କାଲି ନା ପହରଦିନ ପାଣି ପଡିକୁ ଭାରି ପଡିଛୁ ଭାରି ପଲ୍ଲି ଭିତରୁ ଭଲ କରିଛୁ ପୁଅ ଭାରି ପଡିଛୁ ମୂଷା ଗୋଟେ ଏମିତିକା ଜନ୍ତୁ ଯଦି ତିନ୍ତି ଯାଏ ତିନି ପାଞ୍ଚରୁ ଯାଏ ନା ରେ ପୁଅ ଏ କଣଟା ତଳକୁ ଉପରକୁ ହଉଛି ତମେ ପେଟୁଡା ବେ ତଳଗୁ ପୁରु କଲ ମୋର କଣ ସମସ୍ତଙ୍କର ହଉଛି ନା ତଳକୁ ଉପରକୁ ନହେଲେ ଆମେ ବଞ୍ଚିବା କେମିତି ଆଜ୍ଞା ଏ କାହିଁକି ହବ? କାହାର ଟିକେ ହଉଛି କାହାର ଜୋର ହଉଛି କାହିଁକି ହଉଛି ଆର କାରଣ କହିଲେ ବୁଝିବେ ବସ ଏ ମୋର ହସା ଉଡି ଗଲା ବୀରବାର ହେ କୁହ କେଣି ଅଛି ମୋର ହସା ଉଡି ଗଲା ବୀରବର ହେ